देवांचो बी हो संवसार रचून मनशाक बोल्ला साबार देण्यांनी संवसारान रचली दोंगर झाडां जनवारां सुकण्यांनी मनीस देवाचेर बेमान जाला कित्याक तो बोल्ला वायट चिंतनांनी देवाचे निधीक एक दीस फुडो करूं पडटलें सगळ्यांनी पवित्र पुस्तक लोक सोळावो आवेसून वाचूंक मेळटा आमकां एक वपार जायते जाण आजून आयकोन बी येता जेदून सांगले रित्या ते भार संवसारान आपणाक खुशी येता पेल्या फोटोवपाचो जाला वेपार हे वपारेचें नांव जावन आसा गिरेस मनीस आनीक लाजार आसलो खूंय एक गिरेस मनीस संवसारान जियेलो मोजांनी जायते चाकर ताची सेवा करी गिरेस्ताय बंदोली कोड्यांनी तसोच आसलो गरीब राजा आंग बोलें ताचे चोवनांनी पोट आपलें गुंय तो बोत्तालो गिरेस्तान भायर मारल्या जेवणांनी एका दिसा दोगांय मरण वेतून लाजाराक देव जागो दिता स्वर्गार तो गिरेस मनीस पेन्नान नाचता दिसताचे मारेकार आपणा बापाक तो कोता रोजार आपणाचेर कोर म्हूण एक उपकार लाजाराक धाडून उदकाचो तेंबो घाल म्हणून आपल्या ताळ्यार देवान सांगलें गिरेस मनशा जियेलो व्हडपण घेवन गिरेस्कार राजा जेवून खावून पातीशेर जाय पूण तुवें भोगली खुशालकाय तुज्या ओतम्याचें चिंतूंक ना मोगतोच रडोन कसलोच ना उपाय संवसारांत आमी जिवी आसतना जिवीत आमचें बोलूंक जाय ग्रेस्ताय घेवन तूं स्वर्गार वेचोना तुज्यो कोरन्यो घेवन तूं येतलो बरें केल्यार देव स्वर्गार घेतलो ना तरी पेन्नान वाचतलो पेल्याचो मोग कोरात म्हणून मानामेंत आमकां शिकयलो सदांच काळजी घायन तूं चल्ल्या लोक रेस्पेद मान दितलो सदांच काळजी घायन तूं चल्ल्या लोक रेस्पेद मान दितलो